जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। संसद के शीतकालीन सत्र खत्म, लोकसभा के बाद राज्यसभा घलो अनिश्चितकालीन बर स्थगित करे गईस। ओमिक्रॉन के बढ़त मामला के बीच कल कोरोना के स्थिति के रिव्यू मीटिंग करही पीएम मोदी। पंजाब म कैप्टन अमरिंदर सिंह के पार्टी ले गठबंधन कर सकत हे बीजेपी, 70 सीट बर लड़ही चुनाव। छत्तीसगढ़ म IT के दबिश, रायपुर, कोरबा अउ दुर्ग म सात कारोबारी पूर्व अफसर के ठिकानन म करिस कार्रवाई। छत्तीसगढ़ म अगले 2-3 दिन तक रही शीत लहर के प्रकोप, मौसम विभाग दीस जानकारी। कर्नाटक म बेंगलुरु के पास चिक्काबल्लापुरा म भूकंप, रिक्टर स्केल म 3.0 रहिस तीव्रता। प्रियंका गांधी के फोन टैपिंग के आरोप मामला म नया मोड़, सूचना मंत्रालय ह लीस संज्ञान, जल्द शुरू हो सकत हे जांच। मुंबई पुलिस के सामने आज कंगना रनौत ला होना हे पेश, सिख समुदाय के खिलाफ करे रहिस टिप्पणी। म्यांमार म खदान धसे ले एक के मौत, 25 घायल, 70 के तलाश जारी। आज सोनभद्र जाही सीएम योगी, 500 करोड़ के परियोजना के दिही सौगात। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।